एक कोई महाराज था जको प्रवचन देता, हर आदमी ने कांई न कांई नेम पकड़नो चाहिए। एक आदमी तो बैठो विचार कीनो, की नेम पकड़ो, घरे आयो ने या जोयो, विचार करे, महाराज कयो रो पंपाल भळायो के नेम पकड़नो, पण पकड़ो की। जेड़े बैठे बैठे होचियो के कोंदो रो हाग हूँ छोड़ो, खाऊं ही कोनी। अब गयो कोम माथे दिन रो, हंजे रो पाछो घरे आयो ने टाबरों ने पूछ्यो रे हाग की रो, देखो हाग कोंदा। क्योंकि कोंदा जता हाथ आ बेर भी मुण मिलता। बी रोंदे की। ई कहे कोंदा हूँ खाऊं ही कोनी। क्यों? के हूँ गयो तो कथा में महाराज कथा करता। तो महाराज कह्यो के कोंदा नी खाणा। कोंदा खावे, कोंदा आवे सरका, सरका कोंदा आवे, जण के रीह घणी आवे, रीह आवे माला को फरे। घरआळ लुगाई कह्यो रे, महाराज कह्यो थाने के कोंदा छोड़ दिया। फारे महाराज कहे के मैं के लुगाई टाबर छोड़े भगवान लिया, हाकले महाराज रे कहणे ती मोने पिटाव करसे। रोंदी कोंदा किता दिन को खाओ। आ उ दिन भूखो ही होतो। बीजोड़े दिन वो रोटी मांगी, हाग की रोंदे तो कोंदा भले देगड़ो भरे रोंदे। ये जाणे भूंडी हुई। जेड़े आप मटकी में पानी पियो, पानी तक पूगो जेड़े लुगाई बे कोंदा बोटे मटकी में नाख दिया। कुंडो के टोंके में नाख दिया। ये जाणे रोटी खावे जेड़ी कोनी, पानी पिए जेड़ो कोनी। पण महाराज रो नेम है झलायोड़ो जको छोड़ो कोनी, मरी वो पण नेम कोनी छोड़ो। बे एक दिन भूखो ठोकी जो पछे दीठो में पहाड़ी को मंदिर तो देवी रे जाए तो मंदिर में आप सापड़े हूतो मूर्ति आगे। जेड़े रात रा कोई चोर आया जको देवी नो अरदास कीनी, हे देवी के चोरी करण जावां ने गतरो माल मिलियो तो के थारे के नाल चाढ़ देवां के ले लो। क्योंकि देवतों ने तो हैंग ध्यावे, चोरी ध्यावे ने हाउकारी ध्यावे। चोर गया चोरी करणा, गतरो माल मिलियो, पाछा आया नाल ले लीलो। बैठा मंदिर आगे नो नाल बधाणो, वो जटालो नाल दी हब कदी हो साड़ी से। ये खप्या तो एक चोर कहे पैरा ठोके महीने के मूर्ति रे आबे पड़ी सड़सी के मोड़ो हालो घरे के। मूर्ति नेड़ो अंधारे में भाई बैठो सापड़ो दीठो कोनी। एक चोर बुम्बा ठोक्यो नाल ई बाहर जावते पड़्यो करम कीनी रड़। रड़ कीनी चोर जाण्यो के देवी रे लागो, देवी के रिया जी भी बिरड़ी भी हमें जीता नी छड़े। चोर रोता दौड़्या न वो मालड़ो रहे वो थी। ए थोड़ी ताल माथे में हाथ फेरे न आयो बाहर का हेमोन पड़्यो। लेन घरे आयो।